जब आई तेरी याद जाट रोया सारी रात, चौबारे में ऊंची ऊंची रागनी बजा के। जब आई तेरी याद जाट रोया सारी रात, चौबारे में ऊंची ऊंची रागनी बजा के। वाह, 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 बोबा, क्या गाना होती, मजा आ जाती। सर, बोबा नहीं, बॉबी। बहनचोद, वाह बोबा वाह, तुम्हारा कंट्री बहुत खूबसूरत होती, मजा आ जाती देखकर। हरा भरा पेड़ पौधा, वाह। सर, बोबा नहीं, बॉबी। हाँ, बोबा। अरे सर, बोबा नहीं, बॉबी। अब की बार, अब की बार मैं जानबूझ के बोबा बोलती। तू तो कत्ती नहीं मानता, कसूता काम बांध दिया सेठानी का। तू तो कत्ती गांडू मान गया। आगली देवै थी तो मैं लेऊं था। तू मेरी बात सुन, इब नी काम पे ध्यान दे ले, सरपंची के इलेक्शन आ गए। काम पे ध्यान? अरे ओ भोसड़ी के, लक्षण सै क्याहें का? खेत में बुला के लेण में अर सरपंची लेण में फर्क होया करे। गोज में चवन्नी कोनी, सरपंची लेवेगा। रपिये तो आ जाएंगे। कुकर आ जाएंगे, मन्ने भी बता दे। जुकर सेठानी खेत में आई थी। बोबा, अब कुछ काम की बात करती, कोई नंबर मिलती उस गांव से किसी का? हाँ जी, हाँ जी सर, है, अभी मिला के देती हूँ मैं आपको। हेलो। हेलो, हम सुलेमान गांडू बोलती। गांडू? मैं तो फत्ते बोल लूं सूं। ओके, तुम फतेह फतेह जो भी होती, तुम्हारे गांव का क्या नाम होती? जी, गांव का नाम तो भोसड़ा है। भोसड़ा? अरे ओ फतेह, तुम्हारे गांव में ना हमारा पुश्तैनी जमीन होती। अपने गांव में कोई शेखां की जमीन जामीन सै के? हाँ, है तो फिर उस पर तो सरपंच ने कब्जा कर रखा है। तू सही कहवै था, जुकर सेठानी खेत में आई थी ना, नुए शेख आण लाग रहा रुपया की बोरी भर का। अच्छा, बात कर, कर बात। हाँ, हाँ, आ जाओ जी, गांव में हूँ। चलो बोबा, गांव में चलना पड़ती, गांव में जाकर अपनी जमीन का जायजा लेती। फत्ते, मेरी जान, मेरा जिगर का छल्ला, मेरे गले मिलती। फत्ते, ये कौन मादरचोद होती? श्रीमान गांडू जी, यो मेरा दोस्त सै। इस तै रपिये लेणे सै, इसकी गांड कोनी मारनी। फत्ते मेरी जान, इनसे मिलती, ये हमार पीए होती, बोबा। बड़ा सेक्सी नाम है जी आपका, सूट करे आप पे। अरे ओ ताऊ, बहन के लोड़े, मेरा नाम बोबा कोनी, बॉबी है। और सर, आप भी मादरचोद हो रहे हो, आप भी जबे भूल जाओ हो। सॉरी मेरी जान, हम गलती मांगती। वो क्या है ना, जो मजा बोबा में होती, वो बॉबी में नहीं होती। छोड़ो ना जी, किसी बोली गांड बात करो। चलो, थमने थारी जमीन दिखा दूं। जी, थारा ब्याह हो गया? बावली बांड, गधे की। फत्ते, तुम्हारा दोस्त बड़ा लुच्चा होती, मार देती हम इसको। आ जाओ गांडू साहब, सुलेमान साहब। मुंह संभाल कर बोलती। शेख साहब, ये हैं थारे खेत। अच्छा, बड़वो, मैं न्यू सोची मेरे सै। ए बहनचोद, ये कौन आती? या सै गाम की सरपंच, पतासो। हाँ, पतासो मेरी जान, ये सारा जमीन हमारा होता। और देख, हमरे पास इसका कागज भी होती। छोरी चोद, इन कागजां पै कुत्ते मूतैं हैं। अर तू एक बात बता, गाम की सरपंच ताई जान कहने की तेरी हिम्मत क्यूकर होई? एक बार रुक, तन्ने मैं बताऊं। ए फत्ते, ये गलत मतलब समझती, भागती साला। और ये कुत्ता मूतती क्या होती? हमको तो साला कुछ भी समझ में नहीं आती इधर। ये बड़ी गैंग सा। बता, मेरी जमीन अपनी बतावै सै। इसे इसे फर्रे पतासो उड़ांती हांडै सै। हाँ। मादरचोद, सारा गात का जान निकल जाती। बैठती, बैठती। साली बूढ़ी बहुत खतरनाक होती। कोई नहीं, बच गई जान। फतेह भाई, अब हमको हमारा जमीन कैसे मिलती? फतेह, हमको हमारा जमीन मंगती तो मंगती, किसी भी कीमत पे मंगती। हम हमारे बाप दादा का जमीन ऐसे नहीं छोड़ सकती। अगर हमको हमारी जमीन नहीं मिलती तो हम पूरे गांव की बहनचो कुनबा घाणी कर देती। या उछल रही है सरपंची के दम पर। जै एक बार सरपंची चली जा ना, फिर या कुछ भी नहीं और जमीन अपनी। तो बहनचोद, ये सरपंची कैसे जाती? गांडू जी, बात कुछ इसी सै, म्हारे म्ह कोए से एक नै सरपंची में खड़ा होणा पड़ेगा। मैं खड़ा हूँगा जी, मैं खड़ा हूँगा जी, मैं। मैं खड़ा हूँगा जी। तुम्हारा तो 24 घंटा खड़ा ही रहती। फतेह, तुम एक काम करती, इसको ही क्यों ना खड़ा करती? श्रीमान गांडू जी, खड़ा तो मैं कर दूं, पर दिक्कत सारी पैसा की है। दुबई वाले शेख के पास खड़ा होके तुम पैसों की बात करती, हम पैसा पानी की तरह बहाती, पैसों से हम तुम्हारा धोती भर देती। जितना पैसा लगती तुम लगाती, सारा हम देती, लेकिन किसी भी कीमत पर हमको हमारा जमीन मांगती तो हमारा जमीन मांगती। ठीक है श्रीमान गांडू जी, हम सरपंची का फार्म भर के आवां हां। फंस गया बात में, इसने तो इब चेप देंगे। ले, यो काम तो बढ़िया बन गया। पर यो चुनाव चिन्ह किसा मिल गया? पलंग ए तो मिल्या है, पलंग में के दिक्कत है? वोट मांगेगा जब बताऊंगा। सर, ये है पहला घर, तो अच्छे से बात करना। बॉबी मेरी जान, तुम चिंता नहीं करती, ये तुम सब हम पे छोड़ देती। दीदी सुन ना। के मांगणिये आ गए के? हाँ बेबे, के काम था? बहनचोद, हे क्यूट लेडी, ये हमारे इलेक्शन में खड़ा होती, तुम इसको पलंग पर देती? ए दीदी, उरे ना, यो छोरी चोद धोले लत्ते आला बाबा के बैठण लाग रहा सै? ए बेबे, इसका कहने का मतलब यो सै, इसका दोस्त सरपंची में उठ रहा सै। अच्छा। हाँ, और चुनाव चिन्ह पलंग का निशान सै, तो वोट देणी सै। बहन चोदो, हमने नाश करके धर राख्या सै सारे गाम का। सरपंची में उठणा सै, किमे लेणा ना देणा, करणा एक ना खाणा दो, आड़े तै लिकड़ लो, थम न्यू ना मानो। ऊंचा आवाज में बात करती, भागती। अरे आना चाहिए दोबारा। देखे ना इसे गू खाणे। ओहो, आज हमारे समझ में आती, इलेक्शन कोई खाला जी का घर नहीं होती, बहुत पापड़ बेलना पड़ती, गाली सुनना पड़ती। शुक्र है जान तो बचती। सुलेमान साहब, इस घर में है ना, थोड़ा ढंग तै बात करियो। रे ओ सुलेमान गांडू, तू रहण दिए, इब मैं बात करूंगा। नहीं, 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 हमको एक मौका और देती, अब की बार हम प्यार से वोट मांगती, तुम सब देखता ही रह जाती। ओ भाई, रहण दे, हमने डांट के कोन खाणे। ऐसा नहीं होती, हम प्यार से मांगती। मैडम जी, दोनों ए बावली गांड हैं, लागे मन्ने चूतड़ा पे लठ मरवा के मानेंगे। माँ कसम खा के बोलती, हम बहुत प्यार से वोट मांगती यार। देख लेना, अब की बार लेने के देने पड़ जाएंगे। नहीं, अब की बार हम वोट लेके ही निकलेंगे। चलो। यो कोनी मानना, चालो। पैसा हम लगाती ना, तुम सब सुलेमान का स्टाइल देखती, तुम सरप्राइज रह जाती। हबीबी, कोई घर पे होती? अभी आती, हाँ। हाँ जी, कौन? हबीबी, लव you मेरी जान, मेरा बच्चा। मुआ। हमारा दोस्त इलेक्शन में खड़ी होती, कहा तुम इसको पलंग पे देती? सुनो सो के, आइयो एक बार लठ लेके। ओ मरवा दी, मरण दे। बहन के लोड़े, चले जाओ। मैं नकटा था। के बताऊं फत्ते यार, मेरे तो टेंशन हो रही है, मन्ने तो रात ने भी नींद नहीं आई। टेंशन किस बात की है? पैसे फेंक रखे हैं, सरपंची अपनी है। और चाल इब ऑफिस पे, रिजल्ट आने का टाइम हो रहा है। चल। सुनो, सुनो सारे, रिजल्ट का पर्चा मेरे हाथ में आ लिया है। मैं बीबी की पीए, तो रिजल्ट मैं ही सुनाऊंगी। जल्दी सुनाती। तो सुनो सारे, ताई पतासो ने मिले हैं 4000 वोट। ए, बुड्ढे तोबड़ा खान, बाजड़ दे। देखा, जीत गई मैं। और सुंडू ने मिले सैं दो वोट। अरे जकोण, आगे लाख तो लगा, 2 लाख मिले हैं। लाख के गोज तै काढ के लाऊं, जब मिले दो सैं। एक तो मन्ने दिया था। और एक मन्ने दिया था। ताई पतासो, बधाई होती, तुम सरपंच बनती फिर से। Thank you ओ बीबी, बीबी, thank you. ये हमको बहुत बड़ा सी समझती और हम इनका बाप लगती। अब के सोचो थे, के कहो थे, अक चेप देंगे, फंस गया यो तो, सारी सुन गया। तुमसे तो अच्छी ताई पतासो होती, जो हमको जमीन के साथ साथ एक चीज और देती। या उल्टी गंगा कुकर बहगी? अरे वे, हम दोनों इस गंगा में जाण की भी तैयारी कर ल्यो। इब न्यू देख ल्यो, पहला लोटे में कुण सा जागा। इधर आती, दोनों इधर आती, हमको डराती। काम की बात कर। हम तुम दोनों को 40 लाख रुपया देती और तुम सिर्फ गांव में 20 लाख रुपया ही बांटती, हाँ? हमको एक हफ्ते के अंदर हमारा पैसा चाहती, वरना तुम दोनों को हम दुबई लेके जाती और तुम्हारे चूतड़ में गरम गरम रेत डाल के तुम्हारी गांड को काली करती। अरे उदास ना हो, चुका देंगे, इब्बे कौन से मरे हां। अरे चौधर के चक्कर में आपां पहली थोड़ी चुदे हां, अपणे तो पहली और बतेरे चुदी बैठे हैं।